जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी आसेआ 11 जनवरी थमां मिनी स्टेडियम उधमपुर च इक दस्तखती मुहिम रम्भ कीती जा'रदी ऐ। दस्तखती मुहिम राहें प्रधानमंत्री होरें गी मेमोरेंडम दित्ता जाग जे जम्मू कश्मीर यूटी च संविधान दी धारा 371 लागू करियै इत्थूं दे लोकें दे जमीनें दे मालकाना ते नौकरियें दे हक्क दा संरक्षण कीता जा। एह् गल्ल पार्टी दे प्रधान बलवंत सिंह मनकोटिया होरें इक प्रैस कांफ्रेंस च आखी। 11 जनवरी गी सवेरे 10 बजे कोला अस मिनी स्टेडियम टाउन हाल च इक सिग्नेचर कैंपेन स्टार्ट करने जा करने आं और साढ़ा मिशन ऐ कि अस कम से कम 10,000 लोकें दे साइन करियै डिस्ट्रिक्ट दे और प्रधानमंत्री जी गी उस दिन इक मेमोरेंडम देचै और जेह्दे च असें एह् मांग रक्खनी ऐ कि साढ़ा जेह्ड़ा हिमाचल दी तर्ज उप्पर 371 आर्टिकल साढ़े पर एप्लीकेबल होना चाहिदा और साढ़ी जमीनें दे ते साढ़ी सरकारी नौकरियें दे अधिकार सुरक्षित रौह्ने चाहिदे न। कन्नै गै जम्मू गी बक्खरी स्टेट दा दर्जा मिलना चाहिदा ऐ। ते हून सरकार उप्पर असें दबाऽ बी बनाना ते मांग बी करनी ऐ कि साढ़े प्रति एह् कानून बनान, ताकि औने आह्ली नस्लां साढ़ियां न, उं'दा अधिकार सुरक्षित रेही सकै। पुंछ जिले दी मंडी तसील दे ग्रां सावजियां थमां डेढ़ म्हीना पैह्ले खराब होए दा बिजली ट्रांसफार्मर मरम्मत लेई लेई गे हे, लेकिन अजें तोड़ी ना ते मरम्मत शुदा ते ना गै कोई नमां ट्रांसफार्मर लाया गेआ ऐ। लोक बिजली थमां महरूम न ते बड़ी मुश्कलें दा सामना करा करदे न। हम सुबह सवेरे ठंडे पानी से नहाते भी हैं और धोते भी हैं। उन एडमिनिस्ट्रेशन को ये मालूम होना चाहिए, उनको अगर बॉयलर लगे हैं, गीजर लगे हैं, हमको भी चाहिए ना भाई, हमारा भी हक बनता है भाई, हम भी हिंदुस्तानी हैं, हम हिंदुस्तान में रह रहे हैं भाई, हमारा भी प्रॉब्लम है, हमें लाइट की भी प्रॉब्लम है, पानी की भी, हर चीज़ की प्रॉब्लम है हमें। लेकिन एडमिनिस्ट्रेशन को ये चाहिए, उनको पूछना चाहिए गरीब लोगों की डिमांड क्या है। रजौरी च बिजली दा नजायज इस्तेमाल करने खलाफ बिजली मैह्कमे आसेआ इक मुहिम शुरू कीती गेई। इस दौरान 150 हीटर ते बॉयलर जब्त कीते गे। एक्सन पीडीडी मुंशी खान होरें चेतावनी दित्ती जे नजायज कनैक्शन ताईं कुंडियां इस्तेमाल करने आह्लें खलाफ सख्त कार्रवाई कीती जाग। उ'नें फील्ड च कम्म करने आह्ले अमले गी हिदायत दित्ती जे बिजली टैरिफ दे फिक्स कीते गेदा टारगेट जी जान कन्नै हासल करन। टारगेट कोला बद्ध टैरिफ जमा करने आह्लें गी इनाम दित्ता जाग ते टारगेट कोला घट्ट कमाई करने आह्लें दी तनखाह बंद कीती जाग। जो हमने जो है एक इंस्पेक्शन ड्राइव शुरू करी है, जिसमें कि हमारी पांच टीमें आज डिफरेंट एरिया में गई थी, तो उन्होंने काफ़ी जो है उधर पाया, जो हीटर थे, बॉयलर थे, वो काफ़ी जब्त किए हैं। साथ साथ में ये था कि एक एक घर में डबल डबल सर्विस लाइन थी, जो मीटर थे बाईपास थे, और काफ़ी उसकी वजह से इंस्पेक्शन से अभी हमने देखा कि लोड में काफ़ी जो है उसमें कमी। बीजेपी दी कठुआ जिला इकाई आसेआ लोकें गी नागरिकता संशोधन कनून दे प्रति सोहगा करने लेई मुखर्जी चौक कठुआ च इक हस्ताक्षर अभियान चलाया गेआ। इस दौरान लोकें गी विपक्ष आसेआ कनून प्रति गुमराह कीते जाने बारै जागरूक कीता गेआ। एह् जेह्ड़ा सिटीजन अमेंडमेंट एक्ट जेह्ड़ा हा, ओह् राज्यसभा ते लोकसभा च पास होआ। ओह् साढ़े लोकें वास्तै ऐ, सारे लोकें वास्तै ऐ, इत्थुआं कुसै गी कड्ढने वास्तै निं ऐ। जेह्ड़े इलीगल तरीके कन्नै इत्थै र'वा दे, हां, उ'नेंगी जरूर कड्ढेआ जाग, चाहे ओह् रोहिंग्यास होन, चाहे ओह् कुसै बी मुल्क च आइयै। एह् में आखना कि एह् सारा ही ऐ। ते अगर इत्थुआं बी ऐसी कोई बिल जां ऐसा कोई एक्ट गौरमेंट बना दी ऐ, ते ओह् अपने देश गी सुरक्षित करने वास्तै, अपने लोकें गी सुरक्षित करने वास्तै बना करदी ऐ। लेकिन इक जेह्ड़ी बी थोह्ड़ी बहुत कमियां पिछली सरकारें च रेहियां, उसी पूरा करने आस्तै मोदी जी संघर्षरत न और अस उं'दे कन्नै कंधा कन्नै कंधा मलाइयै चला ने। ते मेरा मीडिया दे माध्यम कन्नै निवेदन ऐ कि लोक जेह्ड़ा भरपूर सैह्योग जेह्ड़ा ऐ इस सीड पुंछ जिले दी उच्चियें धारें पर लगातार होआ'रदी बर्फबारी मूजब थन्नामंडी रजौरी सड़क वाया देरा गली बंद होई गेई दी ऐ। सड़क उप्पर 3-3 फुट बर्फ ऐ। कल संञा सड़क उप्पर केई गड्डियां फसी गेइयां। पुलिस ने सेना दे सैह्योग कन्नै रेस्क्यू ऑपरेशन चलाइयै इ'नें गड्डियें ते गड्डियें सुआर लोकें गी सुरक्षत कड्ढी लेआ। अज्ज बी एसएचओ मोहम्मद फारूक हुंदी अगुवाई च पुलिस दी टीम ने सड़क उप्पर पता लाने दी कोशश कीती जे कुतै कोई होर गड्डी ते नेईं फसी दी। अपनी 4x4 गाड़ी है हमारे पास, कुछ आर्मी की मदद से वो गाड़ियाँ शाम को हमने निकाली हैं। उसके बाद बर्फबारी से तकरीबन 3 फुट बर्फ़ पड़ी हुई है। अभी इसमें ग्रिफ को भी इतला दी गई है, ग्रिफ काम शुरू करेगी। 2-4 दिन के अंदर अंदर ये रोड शुरू हो जाएगी। अभी कंप्लीट गाड़ियाँ, मोटरसाइकिल, कोई गाड़ी सब बंद है यहाँ देरा गली से टूवर्ड्स बफलियाज सुरनकोट। प्हाड़ें पर बर्फ ते मदानी इलाके च बरखा बरने मूजब सांबा च सीत लैह्र दा प्रकोप जारी ऐ। बडले थमां सांबा धुंध दी चपेट च ऐ। कड़ाके दी ठंड च लोकें गी धुंध भरोचे म्हौल च कम्मकाज ताईं घरै थमां बाह्र निकलना पेआ। स्कूल बी अज्जै थमां खु'ल्ली गे न ते स्कूल दे विद्यार्थियें गी कड़ाके दी ठंड च स्कूल जाने पेआ। साढ़ी इ'यै प्रार्थना ऐ कि जेह्ड़े बच्चे न, चलो अस ते जि'यां कि'यां आई सकदे आं, बच्चे बमार होई जंदे, बच्चे घट्ट, दिक्खो तुस किन्ने घट्ट बच्चे आ दे, ते निक्के निक्के बच्चे जेह्ड़े ऐ इन्ने घट्ट आ दे न, बड्डे बच्चे बी नेईं आ दे, ठंड बड़ी ऐ। ते असें गौरमैंट कन्नै इ'यै आखगे, जेह्ड़ियां दो त्रै छुट्टियां न बद्ध करी देन, जां जाना बी लाई देन स्कूल। साढ़ी ते इ'यै प्रार्थना। 2-4 दिन दी ठंड जेह्ड़ी ऐ बारिश दी बजह कन्नै ते कन्नै जेह्ड़ी उप्पर प्हाड़ें बर्फां पेइयां, ओह्दी बजह कन्नै साढ़े इत्थै धुप्प ते दूर दी गल्ल ऐ कि इत्थै बंदा निं लब्भा दा, जिन्नी धुंध पेदी ऐ। ते बच्चे जेह्ड़े स्कूल आने जाने आह्ले, उ'नें बड़ी मुश्कल पवा दी ऐ। ते पैह्ले जिसलै छुट्टियां पेदियां स्कूलें, ते उसलै ते धुप्पां रेहियां ते शैल।